नमस्ते। अज्ज बड़ा शैल दिन ऐ ते अस इक नमां मंत्र लेइयै कुछ चर्चा करना चाह्न्ने। पैह्ले ते असें इक वेद मंत्र दी चर्चा कीती ही और तुसें बड़े ध्यान नाल सुने, बड़े जवाब आए ओह्दे, बहुत अच्छा लग्गा। लेकिन जेह्ड़ा अज्ज दा मंत्र ऐ, एह् बड़ा बड्डा मंत्र ऐ, दुख सारे दूर करने आह्ला, सारे सुख देने आह्ला। इसी मंत्र गी मन्ने गे। जिस मंत्र दी मैं चर्चा थुआढ़े नाल करना चाह्न्नां, उस मंत्र गी आखेआ जंदा ऐ महामृत्युंजय मंत्र। एह् इस्सै नाम पर इसी जानेआ जंदा ऐ। और पौराणिक जेह्ड़े न, ओह् सारे इसी बड़ा पसंद करदे न। बड़े बड्डे आयोजन कीते जंदे न एह्दे आस्तै, बड़े बड़े बड्डे, 3-3 दिन, 4-4 दिन, 6-6 दिन दा पूजा पाठ इस्सै पर कीता जंदा। किन्ने आदमी बेहियै कट्ठे करदे, बड्डे पंडत बठालियै फिर शुरू कीता जंदा। और इस मंत्र दी अगर अहमियत गी दिक्खो ते केह् ऐ, एह् दो वेदें च आए दा, इक वेद च निं, दो वेदें च इस मंत्र गी जगह मिली दी ऐ। इक मिली दी ऐ वेद मंत्र, एह् यजुर्वेद दे त्रिये अध्याय दा 60वां मंत्र ऐ। ते ऋग्वेद दे बिच बी आया, ऋग्वेद दा 7वें अध्याय दा 59वां मंत्र ऐ। पैह्ले मंत्र बोलियै वाणी गी शुद्ध करी लैन्ने आं। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। इस मंत्र च आखेआ गेआ, प्रार्थना कीती गेई, तिन्न लोकें दी माता, तिन्ने लोकें दी माता, तू सानू मृत्यु ते मृत्यु दे भय तो बचा, लेकिन अमृत तो कदें भी सानू दूर नहीं करें, अमृत सानू दे। इ'यां मोटे लफ्जें च जिसलै असीं इसी समझने दी कोशिश करिए ते इन्नियां दो लाइनां बोलने नाल ते पता नहीं लगदा एह् केह् ऐ। लेकिन किस तरीके नाल इस मंत्र आखदा, त्र्यंबकम यजामहे, तेरा ही यजन करना ऐ, तुगी, भगवान गी आखे, तुगी याद करदे रौह्ना ऐ। सुगंधिम पुष्टिवर्धनम, तेरी सुगंधी सब जगह फैली दी। सुगंधी दा मतलब एह्दे च इ'यै लेआ जंदा ऐ कि ईश्वर सब जगह ऐ, सुगंधी तेरी सब जगह ऐ। अच्छा, फिर पुष्टिवर्धक, तू पुष्टि भी तूं गै दिन्ना। ईश्वर गी आखेआ गेआ भी तूं गै ते सानू बधाना, अच्छी जगह लेई जन्ना, अग्गें लेई जन्ना, अग्गें तो अग्गें लेंदा जन्ना। एह् बी उसी आखेआ गेआ पुष्टिवर्धनम। फिर लेकिन जेह्ड़ी अगली लाइन ऐ, ओह् बड़ी बड्डी आई। ओह्दे च आखी दित्ता भी मेरे जिन्ने डर ना, ओह् सारे डर जेह्ड़े न, ओह् सारे खत्म करेआं। ओह् कि'यां खत्म करेआं? किन्नी आसानी नाल खत्म करेआं? ईश्वर गी प्रार्थना एह् ऐ, जि'यां पक्कने दे बाद खरबूजा फल, खरबूजे दी उपमा दित्ती गेई ऐ। खरबूजा फल बेल तो, अपनी बेल तो अपने आप बक्ख होई जंदा, उसी कट्टने दी जरूरत नहीं होंदी। अगर पक्के दा होऐ, अपने आप थल्ले डिग्गी पौंदा। उसी ना बेल गी कोई तकलीफ होंदी ते ना उसी आपूं कोई तकलीफ होंदी। एह्दी खासियत ऐ। बाकी सारे फलें च ऐसा नहीं ऐ, सारे फलें दे बिच कोई ना कोई फर्क दिखाई दिंदा, लेकिन एह् बिल्कुल साफ ओह् फल थल्ले निकली आंदा। इस तरीके नाल मेरे जिन्ने दुख न ना, मेरे जिन्ने बी डर न, ओह् सारे डर तूं इस तरीके नाल खत्म कर देने, जिस तरीके नाल खरबूजा बेल तो लैदा होया, बगैर तकलीफ तो, ना बेल गी तकलीफ होई, ना खरबूजे गी तकलीफ होई। इस तरीके नाल करना। अगर दिक्खेआ लफ्जी तौर दे उप्पर, एह्दा मतलब इन्ना ही, लेकिन एह् ते बड़ा गैह्रा ऐ। मंत्र ते एह्दा इन्ना बड़ा गैह्रा ऐ कि जिन्ना बोलेआ जाए ते उन्ना ही घट्ट ऐ, जिन्ना इसी समझेआ जाए उन्ना ही होर जरूरत ऐ समझने दी। में ते इसी एह् मसूस कीता इस मंत्र लेई, तां ही ते एह् बड़ा महान मंत्र समझेआ गेआ। देखो, ईश्वर ने सृष्टि बनाई, ईश्वर ही सृष्टि दा पालन करदा, ईश्वर ही सृष्टि दा संहार करदा। खत्म बी ते सृष्टि इ'यै करदा, ईश्वर ही करदा ना। कर्में दा फल बी ईश्वर दिंदा, जिन्ने बी असीं कम्म चंगे माड़े करने आं, ओह् सारें दा फल दिंदा। वेद दा ज्ञान बी जेह्ड़ा ना, ओह् ईश्वर ही दिंदा। वेद दा ज्ञान कुतै बाह्रों निं आंदा, ईश्वर गै दिंदा। और एह् वेद इसलिए बनाए इस आस्तै गे हे भई सृष्टि दी ठीक पालना होई सके, उसी पालेआ जाई सके। तो एह् जेह्ड़ा वेद ऐ, एह् कानून ऐ, एह् ईश्वर द्वारा बनाया गेदा इक कानून ऐ कि जेह्दे नाल ठीक पालना करी सके। और ईश्वर दा बनाए दा कानून ऐ, एह्दे च कोई तब्दीली कीती निं जाई सकदी, तब्दीली होने दी जरूरत ही निं। अस लोक साढ़ी इन्नी मेह्नतां करने आं, बड़े बड़े पार्लियामेंट बौंह्दी, बड़े सदस्य बौंह्दे, बड़ियां बैह्सां होंदियां, कानून बनदे, फिर 2 म्हीने बाद, 6 म्हीने बाद मुड़ी तब्दील कीते। ओह्दे कानून गी पता लगदा, बाबा, एह्दे च कमी रेही जां एह् गलत होई। लेकिन ईश्वर दा बनाए दा कानून अरबां साल दा, सृष्टि दे शुरू तो ही बनी ऐ, और ओह् कानून उ'ऐ कानून रौंह्दा, ओह्दे च कदें तब्दीली निं होई। दिक्खो, वेद दे बिच ते सारी बड़ी मजेदार गल्ल ते ओह्दे च बड्डी एह् ऐ, भी एह्दे च एह् ऐ भी असीं जीवन जीए कि'यां? एह् ते पता, जि'यां जिसलै सानूं जीवन मिलेआ मनुष्य दा, मनुष्य बनाया गेआ, ते ओह्दे आस्तै पहेली ही बड़ी भारी ऐ, बुझात। एह् सृष्टि केह् ऐ, उसी पता गै कक्ख निं। उसी ओह् बुझात दूर करने आस्तै पैह्ले ही कानून बनाई दित्ते गे, जिसी असीं वेद आखा करने आं। एह् बना, कि'यां असीं जीए। अच्छा, साढ़ा अपने प्रति केह् फर्ज न, अपने प्रति बी एह्दे च लखोए, दूए दे प्रति केह् फर्ज न साढ़े, ओह् बी एह्दे च आई गे। अच्छा, परिवार च असें कि'यां रौह्ना, परिवार दे प्रति फर्ज, समाज दे प्रति फर्ज, देश दे प्रति फर्ज, फिर अपने राष्ट्र दे प्रति, अपने विश्व दे प्रति साढ़े केह् फर्ज न, ओह् सब कुछ इस वेद च लिखे दा। पूरा, जिसी आखदे ना, कंप्लीट अगर उसी आखेआ जाए, ओह् कानून ईश्वर ने बनाई दित्ता। अच्छा, साढ़ा ईश्वर दे नाल रिश्ता केह् ऐ, एह् बी वेद ही दस्सा दा। अस पूजा क्यों करिए ओह्दी, ईश्वर दी, और फिर पूजा कि'यां करिए, और कुत्थै बेहियै करिए, एह् बी ओह्दे च ऐ। मतलब, मोटे लफ्जें दे बिच तिनके तो लेइयै ते ब्रह्म तक दा ज्ञान इस वेद दे बिच, चारें वेदें दे बिच ईश्वर ने दित्ते दा। अच्छा, ईश्वर सब कुछ दिक्खा करदा ऐ, पैह्ले मंत्र च बी असें दिक्खेआ। ओह् चूंकि ओह् सब कुछ आपूं दिक्खा दा, उसी गुआही दी ते जरूरत निं ना, सब कुछ उ'नें आपूं दिक्खे दा। अच्छा, सब जगह ओह् अग्गें ही ऐ, एह् बी निं भई उत्थै है निं हा ते कुसै ने कोई चंगा कर्म कीता, उसी पता निं लग्गा, नेईं, ओह् म्हेशा उत्थै रेहा, सब जगह ऐ। अच्छा, ओह्दे पर कोई प्रभाव बी निं पाई सकदा, ते कोई सफारश चलदी होऐ, कोई रिश्ता बी निं ओह्दा, कोई कुसै नाल रिश्ता बी निं रक्खे दा बक्खरा, नेईं, कोई उसी आदेश बी निं देई सकदा, कोई अफसर निं ना कोई ओह्दा, ते उसी आदेश दे, "तूं इ'यां कर भाई।" ते होर दूसरा, ओह् न्यायकारी करदा, उ'नें करना तो इंसाफ ऐ, ओह् न्याय करना ऐ। और सब तो बधिया चीज जेह्ड़ी में समझना, जेह्ड़ी ईश्वर दे कानून दे बिच ऐ, ओह् एह् ऐ भई दंड बी दिंदा ओह् ते नाम बी दिंदा। जेह्ड़े कानून दुनिया च बनदे न, संसार च जेह्ड़े लोक कानून बनांदे न, राजे महाराजे बी बनाए, उन कानूनें बिच कोई, जे कुसै ने कानून तोड़ेआ, उसी सजा ते मिली जाग स्हेई, केई बारी ओह् बची जंदा। लेकिन अगर उसने कानून गी मन्नेआ, तो उसी कोई इनाम नहीं मिलदा। लेकिन ईश्वर दे बनाए दे कानून दे बिच अगर ओह् मनदा ऐ, कानून गी मनदा ऐ, उसी ते आखदे न पुन्न करदा, तो उसी इनाम बी मिलदा। तो एड्डी बड्डी सृष्टि गी बनाने वाला, ते एड्डा बड्डा रचना करने आह्ला, ओह्दा कानून बी ते उ'ऐ जेहा ऐ ना। उस कानून दा ही हिस्सा जिस वेद मंत्र गी असीं लेइयै चला करने आं। और इस वेद मंत्र दे बारे च गल्ल कही जंदी ऐ, सारे दुख दूर करदा ऐ, कोई दुख आदमी रेही निं सकदा। देखो कि'यां, मैं समझना भई इस वेद मंत्र दा रहस्य बड़ा गूढ़ा ऐ, और इस मंत्र दी व्याख्या अस करगे 20 तारीख इतवार आह्ले दिन तो शुरू करगे, क्योंकि एह् थोह्ड़ा जेहा गैह्रा मंत्र ऐ, इसी समझने आस्तै भी लाइन बार शुरू करगे। बहुत धन्यवाद।